कळजुग कन्ने आइयो है? जय हो। कन्ने नी आइयो है। हाँ। जन्ने भाई भाई ती प्रेम है। हाँ। जन्ने माँ बाप रो आदर है। जय हो। जन्ने भाइयों रो कुटुंब में भेळा बेवड़ावा री ताकत है। अरे। वणो रे घरे आज ही सतयुग हाले रियो। हाले रियो। कळयुग नी आयो। जय हो। ने जन्ने बेटा हगा भाई भाई नी, हाँ। पाड़िया जी ओंको काढ़िया काढ़िया जाए। जय हो। वणो तो कळयुग सभा खड़की मुड़िया आवे ने ऊभो है। हाँ। क्योंकि भाई भाई भेळा नी बेता। बेता। हगा बे भाई पा लड़ी जी ने तो तीजला नेतरो दे के थू मारे घरे पो आवजे। हाँ। ने सा पाणी परा करूं। अरे। के तो मां भाई ने पो मोनावजे, नी हमें संग द्वारके जाए कोई। क्योंकि भाई भाई भेळा नी बेता। अरे। अरे मनड़ा री बात खोले ने नी कहता। कहता। ए बीजो ने देवे नेता। नेता। भाई मारो खटपट खटपट हो जाओ नी होशियार, आयो कळजुग भारी। भारी हो भारी। अरे कळजुग केड़ो आयो? हाँ, चोखो जाइए। कळजुग आयो भारी ती भारी, ने पीयूजी री बात मोने नी नारी। नारी। हमें घरा धणी ने के थे तो शांति हा मारो। हाँ। कळजुग आयो भारी ती भारी, पीयूजी री बात मोने नी नारी। नारी। हमें बोले पति ने बोल। बोल। हमें पति करे पछतापो, हो जाओ नी होशियार, आयो कळजुग। भारी हो भारी। भरे कळजुग केड़ो आयो? अरे। माँ बापो थी मुखड़ो मोड़े, मोड़े। जाए बैठो नारी रे जोड़े।